और भाई जोरदार तारी ने मेरी न्याणी के लाए राधे रानी के लाए बंद करे सेंडी हे असांजू हिन दरजो ई न ले पंजे नंबर खां सिरजी करे हुआ असांजी भाविका मुंहिंजी मां पंहिंजी धीअ चवां आस रखी करे आई भई नालो ॿुधो आहे माता रुक्मणी देवी जी दर ते आस पूरी थींदी आहे 14 साल थिया आहिनि शादी कए को ॿार को बच्चो अची करे न्याणीअ वेचारी उन प्यारी विर्त रखे सिक श्रद्धा सां पंजे नंबर खां हिते अचे बरसात हुजे गर्मी हुजे पर पहुचे जरूर हुन आस रखी आई ही दरई आशुतोष महाराज जो आसू पुॼाइण वारे जो छो जो अमाजन चवंदा हुया महादेव तुंहिंजो नालो थी आशुतोष पंहिंजे नाले जी लज रखजे असांजे पोतीअ जी पत रखजे त तंहिंजे करे सभ जूं आसूं पूरियूं थींदियूं ऐं घिंट घराल बि लॻाए करे वेंदा आहिनि पोइ असांजा पप्पू कालाणी साहिब हुजनि त ज्योति भाभी जॾहिं बगोड़ा ॻारे करे रोई करे उते महादेव खे अम्मा खे चए पई पाॾायो वो चाहींदी महादेव चाहींदो सभु कुझु थींदो कोई प्यारो साम्हूं वेठो हुयो खिले पियो चए पियो ॿ जनम दीप लॻल अजादा पलव पायो पर जो न करे राम सो करे किनारा इरन दरवेश जे दर ते असांखे बि उनजे सेवा जो कार्य मिलियो आहे तेरे करे त माण्हू उन्हनि प्यारनि जूं बि घंटियूं टेबल ॿधी थियूं वञनि पियूं ऐं अॼु न्याणियूं एॾियूं वॾियूं सलालियूं थियूं पर हर साल असांखे गोवा वठी वञण भाविका ज़रूर वठी वेंदा आहिनि गोवा घुमाए ईंदा आहिनि अच बेटा अच राज भाई विजू सेंडी भगवान थोड़ो आवाज ठाए असांजो यार हमें बेसुरा हल ठीक हाणे माता रुक्मणी देवी जो एकड़ो सुहिणो एकड़ो भजन ये भाई असांजी न्याणी मुंहिंजी धीअ चवंदो आहियां भाविका वरी हे ॿ गुलड़ियूं ॿियूं मिलियूं छा चयूं अॼु असां अम्मा जे दर ते सेवा कंदासीं राधे राम उहे सरकार थी करे आयूं धन्यवाद मां चाहींदुमि अचो तव्हां बि मथे वियो जिते तव्हां हाणे सोफा ते वियो क्या बात है अरे बेटा अम्मा किथां आई आहे बसानी भाॼी पतो थी बड़ौदा कृष्ण जी नगरी असांजा जगदीश भाई उहे पाण कोई ईअं न आहिनि तूं ईअं न सोच ख़ुशीअ सां हिक जोगण आई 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 सुनील जोगण आई हिक जोगण आई नालो रुक्मणी देवी जय नालो रुक्मणी देवी जय शिव जी ज्योत जगाई हिक जोगण आई हिक जोगण आई हिक जोगण आई हिक जोगण आई सादा कपड़ा पाए करे नूरानी नूर चेहरे पे सदैव मुश्क के दी लगे
त लिखण वाले असांजो प्यारो प्रकाश भगत जोरदार भगत साहब निभायो हुयो छा लिखियो कपड़ा नूर नूरानी वेश भरियो मैरागियो तन जी सिरत भोसा नैनन में होया से कुमारी हो तन जी सिरत भोसा नैनन में होया से कुमारी संसार छनाए पानी संसार छनाए पानी न रहनो राजा रानी जिक जोगण आई जोगण आई जिक जोगण आई जिक जोगण आई जजमालो रुक्मणी देवी जजमालो रुक्मणी देवी जय शिवजी ज्योति जगाई जिक जोगण आई जिक जोगण आई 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 जिक जोगण आई जिक जोगण आई भाई ताली बजा करे बोलो माता रुक्मणी देवी अपनी महले माण्यूं सब मिट्टीअ जा मिट्टीअ मां सोण बणाई हो महले माण्यूं सब मिट्टीअ जा मिट्टीअ मां सोण बणाई छाजा चांदा ने महल मारियो हे भी ॾिसंदो माता रुक्मणी देवी महल साईं मिट्टीअ मां थो ठहे सब मिट्टीअ जा इते रही था वञनि तव्हांखे असांखे बि शामिल मिलणो आहे मिट्टीअ में पर उनखे सोन बनाइणो किथे रहंदा हरी हरी रहंदा किथे हुया बैरक जी जगह में पलो भई पाए अपना महादेव जीअं पाण कैलाश ते वेठो आहे न असांखे बि कैलाश ते वियासीं चारई पासा खुलियल हुनजी आशीर्वाद सदा हवा वरी मथा लंघंदे भी कोई माण्हू निकले लगे थो न त पेर में पई थो लगे हथ जोड़े थो लगे अमा जो द्वार त छा ठाहे भैया उन पत्थरनि खे जगदीश भैया उन पत्थरनि खे महल माल तूं और हूंदा पर उनखे जेकॾहिं सोन बनाइणो